जय धर्म। जय धर्म। इन्ना इसन मुड़मा चौक नू धर्मेस गही सारना एड़पा नू उपास अखिरका रहचा इन्ना सुगंती मइया गे और सतमी गे और रामदयाल और वीरेंद्र भइयोस गे। तो ईर गे इन्ना ई सारना एड़पन ता उपास झोकचका रहचा और इन्ना ईर गही उपास प्यास इसन टुटरा लक्की रई, तेम ईरिन परिछआ गे का लगदम। ढेरे गे चनती पाहियर बरचर नम्है मझी नू। ढेरे गे चनती पाहियर बरचर नम्है मझी नू। अकय खुशी लगा लगी, जय धरम होरमारी। अकय खुशी लगा लगी, जय धरम होरमारी। ढेरे गे चनती पाहियर बरचर नम्है मझी नू। ढेरे गे चनती पाहियर बरचर नम्है मझी नू। अकय खुशी लगा लगी, जय धरम होरमारी। अकय खुशी लगा लगी, जय धरम होरमारी। पूरब तरती पाहियर बरचर नम्है मझी नू। पूरब तरती पाहियर बरचर नम्है मझी नू। अकय खुशी लगा लगी, जय धरम होरमारी। तो ए लेखा करे रई आ सुगंती उराँव रई, आ सतमी उराँव, आ वीरेंद्र उराँव और ई धरम बाबस गही, वीर गही उपास गही दव बेड़न अक्कुन। अकय खुशी लगा लगी, जय धरम होरमारी। गावा रे, गावा। गावा, गावा तो। ये दो जन बात करने बरा। जय चाला। तो इन्ना कुर्सी बरचका धरम बाबासिन बओन कि छोटा सा नीन अपना परिचय चिआ की संदेश चिआ कि इन्ना बरचका निंगा गे एकासे लग्गा लगी और एन्देर संदेश चिआ बेद्दा लगदय। हमर नाम हके सुनील उराँव, गाँव हके कुर्से और हियाँ आके सबसे बढ़िया लागत है। सब अपन भाई बहिन माय बाप सब कर लेके और धर्म स्थल में आए ही। सबसे एकासे बढ़िया है कि कोई भी चीज़ है तो सब आपन मिलजुल के रहना चाही, केकरो में हिसगा पोटगा नहीं करना चाही। ई दुनिया में आए ही हमरे सब आपन के मिलाए जुलाए के रहना है, सबके देख के चलना है। एकासे बड़ा का कहब हम, हमके तो जादे ई सब कहे के भी नहीं उरियाएला। और हमन एके लेके सबके जोहार कहत। हाँ, जय धर्मेस। जय धर्मेस। जय चाला। जय चाला। तो करीब करीब इसन 300 से 400 लगभग बरचकानर और अक्कुन हूँ बरनू बरनर। तो छोटा सा एन होरमारिन बआ चाहोन कि सचमुच इन्ना दव से काम मना लगी, एन छोटा सा संदेश ये अध्यक्ष साहेब आस रअस, आसिन बओन कि छोटा सा संदेश इन्ना चिआ। जय धर्मेस। जय धर्मेस। तो इसन बरचका शाखा नंबर केंद्र गही शाखा नू इन्ना बरचका तमाम हेद्दे गेच्छा ता आयो बगरो और भाई बगरो और बहिन बगरो होरमारिन सौंसे जाती जय धर्मेस। जय धर्मेस। इन्ना एका लेखे नाम एका दव लेखा इन्ना रोगे दुखे ती इन्ना इसन बरदत और एका लेखे एम्है रोगे दुखे इसन ठीक ठाक मने काली। इन्ना एरा गे ख़क्खरी कि इन्ना जितना भी आदिवासी नशा पान नू लुप्त रअनर आर इसन बरअर की इसन ठीक मना लगनर, ना तो इसन पैसा लग्गी, ना तो कौड़ी लग्गी, ना हो एन्दरा हो मात लग्गी। इसन सिर्फ बाबस गही धुआ और तीन टिप्पा अम्मे और तीन टिप्पा सिंदरी और तीन कली गही पूँप ती ही इन्ना इसन ठीक मना लगनर। हे आयो बगरो, इन्ना जे भी ई वीडियोन एरा लगदर, चाहे एका भी कोड़ा नू रअदर, चाहे जितना बड़ा भी बीमारी रई, रोग दुख रई, इसन नीम बरके, काहे कि इन्ना करम बाबस, इन्ना आयो बगरिन और बाबासिन आस दुआ चिचका रअदस और बाचका रअदस कि हे आयो बगरो और बाबा बगरो, नीम जितना भी आल ख़द्दर रअनर, आरिन गही रोगे दुखन ठीक ननके और नशा नू ने धुत रअनर, आरिन भी ठीक ननके। एन्देरगे कि इन्ना मनुष्य जनम बहुत ही दिक्कत ती ख़क्खरई। नीम इन्ना मनुष्य जनम होचका रअदर, तो निम्है भी करम मनी कि एका आयो बाबा निमन जनम करम चिच्चर, आर गही भी सेवा सतुर नन्ना, और एका कुल नू नीन जनम होचकय, आ समाजन भी निमन परदना, और इन्ना लेखा ई दव लेखा बेड़ा नू जितना भी बरचका रअदर, आर अपन ख़र ख़द्दरिन बढ़िया ती पढ़ताके लिखताके, और धर्म और करम गही बारे नू तेंगके, और इसन शाखा नंबर केंद्र गही शाखा नू जरूर ओन्दरके 21 तारीख उल्ला, और आर गही पढ़ाई लिखाई नू सहयोग ननो, ई करम बाबास गही दुआ हके, और इन्ना जे मुड़मा खुटा ता शक्ति रई, आद भी इसन ख़क्खरी काली। इतनम बअर की होरमारिन जय धर्मेस। बहुत ही दव ले और इन्ना सचमुच बहुत ही अच्छा लग्गा लगी और ईर गही चार झन गही इन्ना उपास ख़क्खरकी रहचा और ईर गही उपास अक्कुन तोड़रो, उपास तोड़ना ती पहले एम अक्कुन प्रार्थना लक्करदम। जय चाला, जय चाला, जय चाला आयो। एम्हन होरमर गही प्रार्थना, प्रार्थना, प्रार्थना मेनर की इसन जितना भी बरचका रअनर होरमर गही जिया काया नू सुख शांति चिके। हे करम बाबा, करम मन्नन ती काम धंधा ननोर और स्वयं के धर्म नू रअर की पैसा कौड़ी नू अमीरी के रस्ता नू कालोर, अन्ने आशीर्वाद चिके, पैसन इज्जत ननोर और पैसन जोगबा ओंगोर, बढ़िया से कमबा ओंगोर, अन्ने आशीर्वाद चिके। जय करम बाबा, जय धर्मेसिन, सरना एड़पा। एथा तैन गोड़ लग्गा अपन अपन अड्डा। हाँ, दगे जय धरम, इजा पोलकर कोई बात मला। खन्नन मिंखा सब माइक बंद करा। चला, जय चाला। आँख बंद करा, शरीर शांत करा। जय शक्ति खुटा मुड़मा। जय शक्ति खुटा मुड़मा। जय धर्मेस सरना एड़पा। जय धर्मेस सरना एड़पा। जय करम बाबा। जय करम बाबा। जय चाला आयो। जय चाला आयो। जय सिरा सितका पोल्लाता। जय सिरा सितका पोल्लाता। जय करम बाबा। जय करम बाबा। जय धर्म बाबा। जय धर्म बाबा। एम्है होरमर की प्रार्थना ननर की होरमर की जिया काया नू शांति चिके, परिवार नू अच्छाई चिके, और इसन बरचका रअनर जो भी मनसा लेके पूरा ननके। जय करम बाबा, जय सत धर्मेस, नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बीनको, चंदो, अन्ने मास, सन्नी कोहा, जीव जंतु एवं मनवारिन सिरजन ननर की कोसा परदा लगदय। चाहिए। और हमारे को सुख शांति चाहिए, धन दौलत की बढ़ोतरी चाहिए, चाहिए मला। तो करम बाबा से एकासे गोहरार, नीम गोहरार के अदिक बाद में अगले महीना एंगन तेंगके, अदिक बाद में एन तेंगा चल। सबसे पहले नमा गे पैसन और कोई इनका गर्मी मल्ला किया ना दे। चल किया ना। कमजोर आलर चल। अइय्या, अरे, करम बाबा की शक्ति कोरो तब मना कोरो काने सूरज भगवान से, है ना? अदिन धर्मेस बअदत ना। सूरज भगवान से एन्देर बअदत कि बाबा को भी खोल दो। खोल, टोपी खोल दो। बड़े बाबा। अदिन शक्ति करना चाहिए। मला, इन्ना धरती आयो, चाला आयो बअदत भी, और सूरज बाबा से ना बअदत, धर्मेस बअदत, कौन बअदत? है ना? ताकि जय चाला। तो नमा गे सबसे पहले पैसन एन्देर नना रई, इज्जत नना रई। नेखा नामे होअर की? करम बाबस गही नामे होअर की नमा गे पैसन इज्जत नना रई, है ना? एन्देर नना रई नमा गे? इज्जत नना रई। और बढ़िया से अदिन सोटार को इन्ना रई। एन्देर नना रई नमा गे? नाम कुँड़ुख़ आलत पैसा गही बारे में ओन्टा भी मल चिदत। नाम पैसन ओन्टा ही इज्जत मल नन्दत, से ले आद नमन इज्जत मल ननी। नमा गे एन्देर नना रई, पैसन इज्जत नना रई। सबसे पहले पैसा जो बरई मला, अदिन बढ़िया से, हे करम बाबा, एमा गे धन दौलत चिके बअर की नमा गे गोहरारना रई, पैसा बरचा और, है ना? अदिक बाद नू पैसन इज्जत नना रई, और इज्जत नन्ना जगह के साथ साथ नमा गे अख़ना रई कि नमा गे अरखी जब ओन्दत मला, अरखी धरचका के बाद नू, अरखी ओंडका के बाद नू पैसन अमके ता, है ना? पैसन मल धरोर और अरखी ओंडका के बाद नू पैसन धरोर तो निम्है एड़पा नू गरीबी मनो, निम्है एड़पा नू परिवार गही तोड़न मनो कालो, निम्है एड़पा नू मतलब भाई भाई नू, भाई पुता, ए, इधर सुनो, भाई इधर मेना इतरा, तो निमन मेनो एन्देर बाचकन, है ना? एन्देर बाचकन, अरखी एन्दरा हिको, शैतान गही वास हिको। आद निंग्है पैसा कौड़ी अगर बरआ गे लगी, लेकिन आद निंग्है पैसा कौड़ी दुखदाई मनो, है ना? तो नमा गे एन्देर नना रई, पैसा अगर अरखी धरन मनो तो पैसा अमके मिसरा, है ना? और दूसरा, नमा गे अख़ना रई, पैसा जो बरई, आद दिन खूब इज्जत नना रई और नमा गे जुट्ठा मंडी गुट्ठी ओंडका रअदत, जुट्ठा मंजकी ख़ेक्खा गुट्ठी मला, अबरी नमा गे पैसन मल्ला एमसरा, है ना? ताकि जय चाला आयो। जय चाला आयो। वो चीजन याद ननके। एन्देर तिंगकन पहले अरखी, एन्देर तिंगा, एन्देर बाचकन? हाँ। एन्देर बाचकन? हाँ, अरखी गुट्ठी धरचका दर, ओंडका रअदर गुट्ठी होले, आर गे पैसा गुट्ठी अमके चिआ, है ना? और संगे संगे जुट्ठा मंजका रओ, अबरी अमके पैसन धरा, है ना? तब अबरी अरे नीम मेनोर था मत, मेना नीम आलन अम्बा से, नमा गे सुधरन, एंगा गे सुधरन, नेका सुधरना नी? ने कमाल मना अदिन चिंतन, दूसरा खास चिंतन नन्दत। नाम एन्देर नन्दत? इतरा, इतरा एंगन एरा इतरा। एन्देर बअदन, नीम अपन जिम्मेवारी होआ। निंग्है आलर जिम्मेवारी अम्बा होआ। निंग्है ख़द्द ख़र्रर की जिम्मेवारी नीम अम्बा होआ। मैं सुधरूंगा, ओन्टा ओन्टा आलर इसन ओन्टा ओन्टा सिखरा सुधरारा। एन सुधरारोन, जैसे लो, एन ठीक मनोन, होले उर्मी ठीक मनो। ना खुद ठीक मल रअदत, अदि वो दूसरा ठीक नना का। है ना? जय चाला आयो, जय चाला आयो, जय करम बाबा। नमा गे खुद नू सुधार नना गे आशीर्वाद चिके। है ना? तो पहला ना तिंगकन, रूपमणि का बोलते पहला? रूपमणि, इधर खड़ा हो। का बता लियो? इधर बाचकन, खड़ा हो, जल्दी खड़ा हो। जरा खड़ा हो, तो तूने जल्दी, जल्दी, जल्दी बताओ, का कहा लियो? इधर बात करो तुमने बस। का कहा? हाँ, मतलब अरखी झरा ओंडका के बाद नू एड़पा परिवार नू लड़ाई झगड़ा कला मनी और पैसा जब बरई तो अहंकार मनी, ओन्टा अहंकार, अहंकार तो मतलब पैसा बरचा के बाद घमंड नन्ना मल्ला। ताकि जय चाला आयो। जय चाला आयो। नम्है इन्ना जो बनिया रअनर आर इसन बोरा को बोरा निंदकर या अन्नु हूँ फटल धोती नत्तर के कुदकर कुदन। नम्है इसन 2 लाख, 5 लाख रुपया बरचा केरा मला, हेलीकॉप्टर खेंदा हेलम, उड़ियारा हेलम। नमा गे मान पची। गरने नम्है? नमन पैसा मान पची, है ना? तो एकासे पचओ अदिगे तुरंत नाम भजन पाड़ोत करम होली, है ना? जय करम बाबा, जय करम बाबा। एकाम भी पैसा धन दौलत बरओ नू, एम घमंड मल मनो, अहंकारी मल मनो, घमंडी मल मनो, मन्ने एमा गे आशीर्वाद चिके और एमा गे धन दौलत के मामले नू आगे परदा के, है ना? जय चाला। जय चाला। चलो, करम गाछ कर गाओ। करम गाछ कोनो भजन गाओ ना। होरमर के तैयार ना रही। धरम आयो और होरमर तैयार ना के बरना नहीं माने। 3 मिनट, 2 मिनट की भजन रही, है ना? यदि बारी से पूजन तो ना, अदे बारी पिया कर, असल पिया ना है, और प्रार्थना मनो, है ना? तो ई ज्ञान इन्ना जो चिआ लगदन, इदिन होरमर की काना कर तेंगना रई। होरमर कालर की एड़पन, होरमर तेंगके की धरम बाबा गुसन किरकन, तो एन्ने एन्ने तिंगियस, बार की तेंगना रई। नेका ठालो तेंगना रई, कम से कम होरमर पाँच ठो आलर रई। नेका तेंगना रई? पाँच ठो आलर होरमर तेंगके अपन ख़द्दर, अपन परिवारेर, आस पास पड़ोसिन तेंगके, है ना? ताकि प्रचार मनो तो आ प्रचार मंजका के बाद निमा गे आशीर्वाद ख़क्खरो। जय करम बाबा। जय करम बाबा। चलो, 3 मिनट का भजन। जय धर्मेस। जय धर्मेस। ए करम बाबा, करम मुंडेर ती, निमा गे आशीष दुआ चिआ। अपना डंडी भी उतरो। ए करम